चल जाय सुना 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 ओना त हम तोरे ओत जाय छले हमरा त बड़ा शर्मो होया कहे कथी कथी के शर्म लगैया एक बात बताबा ओते बेटा के पढ़ा लिखा देलहक हां नीक शिक्षा देलहक एगो कन्या के जे लग भाग गेले हन ओहो बियाहल कन्या के अब वो घर में रखने छ उचित बुझाय है ई बताबो बेटा है हम खून ने है अरे मार के भगा दियो ओकरा मार के भगा एना में समाज खराब होई न समाज तू रखले जा खराब होइ छै सुन के समाज एना करते ओकरा मन हते ओकरे से बियाह क के ओकरा हम राखी रख बियाह क अनल के नहीं तोरा सब मंजूर भगा दिया हां तो अब की हां करबो हमरा सब के बेटा मारिए भगा दिए समाज के लोग के ई मंजूर नहीं है की समाज लोग के केना मंजूर छै यही एहन बात अब ये आबे चलिए सरपंच का का कहै छले की गांव से ओकरा भगा दो गोरा हां दार की मतलब वाला बात सब नहीं बजो देखा जाओ जाओ अपन काम करो एहने माय बाप जे है ना सबके बेटा बेटी के चढ़ा बढ़ा के छोड़ देती बेटा बेटी आज सुना आज तू रखला घर हां अकेल हो के हमरा घर में ना कोई करे तब तू अपन संभाल अपन हम संभालो ना हमारा घर सब अब ये संभाले के टाइम है संभाले हमर बात नहीं मानबा ना तुम 10 लोग के लगावे छिया केल के शादी अरे 75 आदमी के तो भगा दो ना ओन के रखते सुनो ना 75 आदमी लोग हमरा मतलब नहीं है बुझलिए हम ओकरा हमर बेटा रखते हम रखबे ओकरा बुझलिए नहीं गलत बात है देखो गलत बात है कहले से बेटा हमर जहर मार खा के मर जाता हमरा काम देब मर जाए बेटा हमर जहर मार खा के मर जाता जहर मार खा के अहां सब के मर जबाक चाहिए के अहां के मर जबाक चाहिए एक बेटा करम काम करते तो गुरु कन्या मनिया के उठा के ले रख लेबा या अपन टाटा नहीं सुझैया कथि अपन टेटर रे पितिया तो बहिन जब भाग गेल है लोक से देखने रही ओए देखेगा छले हमर भाग गेल छले देखने रही सुनो हल्ला पंचायती करे की कर दे जे करवा के करन दियो कथि कर जाना तो जान जाएगा ता जाना तो आज तू मूड ऑफ कर कोई की विचार है कि अब तो बियाह कानल कहि हम अहिना रखने छिए जे साथ रखबे हां तक रहै की ओकर पुतौ छिए हमर पुतौ बना के रखने छिए बुझलिए बात पुतौ भ गेलै पुतौ जान दूसरा के पुतौ बना के बड़ खुश छ दूसरा पुतौ के किया पुतौ रहते मार पीट भगा दिया सुनो लड़का के जात नहीं हो छै लड़की के अथी लड़की के जात नहीं हो छै लड़का के जात हो छै एहन में अगर कोई सामाजिक आदमी अगर आब पंचायती करा का तब बेटा के भगावा त की करबा कर हिम्मत छै हमरा बेटा के किया भगा दे बेटा के गांव के लोग के हिम्मत है ज्यादा बेरोजगार अब ये हम जाके मुखिया लगा बुझलिए ऐसा कुछ न कैल हता जहां जाके जा तोरा के तो समझाइए बेकार देखा हम दिखावे छियै रहले गवा के भोज कथि गवा 8 वर्ष गवा के भोज खिया दे छियै कोई ने भोज खाता कोई नहीं ये अहाँ कहला भागा भागी वाला भोज कोई नहीं खाए जा मूड ऑफ कर के छोड़ दो चलो खराब लोग दोसर खराब है तो